ई लोक में कोई चीज सदा कोनी है, ये सत्संग सदा है। और आपां ने दिखे कि कोई सदा कोनी, क्यों पहला ही कोनी, पछे ही कोनी। केवल सदा रहने वाली ये सत्संग है। सत्संग सदा सुहागी, मतलब कई बाणियां में कहवे, सदा सत्संग की महिमा मुबारक हो मुबारक। भूत, भविष्य और वर्तमान तीनों काल में ज्यों का ज्यों है वो केवल सत्य ही है, और सत्य का संग का नाम ही सत्संग है। साधो भाई, सत्संग सदा सुहागी, पर अठी बात आगी के कर सत्संग कुसंग नहीं बिगड़े, वे जन है बड़े। सत्संग कर बस कुसंग बिगड़े, कितो ही कुसंग मिल जो, बिगाड़ नहीं सके, जण जाण इण सत्संग बैठ गई। रही मन उत्तम प्रवृत्ति, क्या कर सकत कुसंग, चंदन विष व्यापे नीचे, लिपट्या रहो भुजंग। हाँ, बिगड़ रही है, कहवे नी मन्नत भाई, मैं तो अवळो, मने आ बिगाड़ दियो, जण देख दे, वो खुद ही डूलियो है। दूजो काई बिगाड़ दे, जण हुदरी कोनी। बाप जी रे बाणियां में गाया करे, पारस केरा गुण किसा, पलट्या नी लोवा, कां तो हाचो पारस कोनी, कां बीच में बिचोवा। गड़बड़ है। हाँ? छेती रहेगी। या तो पारस खोट की, अर कां बीच में कोई जंग रो पर्दो हो, या तो भाई सत्संग करी कोनी, अर या सत्संग करण वाले में, सत्संग में तो कमी है कोनी। हाँ, सत्संग कर ली जण कुसंग बणे कोनी, अर ऊपरा ऊपरी मान ली, ए जर भाई कुसंग बैठी। तो जब महाराज के कर सत्संग कुसंग नहीं बिगड़े, बे जका है बड़ भागी, बे पक्का है, पक्का है, पक्का है, बिगाड़ देख लो भाई, तो बिगड़ जी काई कोन बिगड़े। जण कहे, तो कियां करां म्हारे तो बजू बिगड़े, तो के राम मोहि ले बैठो सुरत कर। बी बाणी में सुरत रो कियो, राखो सुरत शब्द की। अर इमें आई के राम मोहि ले बैठो सुरत कर। सुरत शब्द से बीसड़ी मना न उपजे भाव, किशनदास कैसे पिए रे फाटे चढ़ से जाव। चढ़ से फाट्योड़ो वे जण जाव कोन पीवे। पिए कहूं वो तो ऊपर हो जद खाली हो जा। तो के चढ़ सो हापतो हो, तो ही सुरती और लगाणी ही। सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में आण, आगे धोरे में बम्बी पड़ी तो ही क्यारो सूको जाण। क्याराळो धोरो हो, बी में बम्बी पड़ गई, पाणी तो ताल रखियो, पर खेत आपणो तो खाली। तो कियां करां, कबीर साहब कियो, कबीर सा लिव डोरी लागी रेवे, सुरत शब्द के साथ, हाले पण डोले नी ज्यूं हळी रो हाथ, हाले पण डोले कोनी, भूले कोनी। सगळा हळी बाळदी सूड़ करण आळा तक ध्यान करतो रेवे, पण बी हाथ ने कोन भूले, सगळो बिन सीर को राखे। ऐसे ही आपां अठे कितनी सुंदर कबीर साहब बात बताई है। आपां गृहस्थ में रहता था काई अनेक काम है। रामायण में आई लिखी है, कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जां कृपा निधाना। दरियाव जी कियो हाथ काम मुख राम कहो, हृदय साची प्रीत। दरिया गृही संत की आ उत्तम है रीत। यानी अनेक संत महापुरुषां इयां कोन कियो भी थे इन्हें छोड़ दो, करो थारो कर्म विधि नाना, अपना जो काम है करो, नौकरी, चाकरी, खेती बाती, परंतु सुरती थोड़ी परमात्मा में। राम मोहि ले बैठो सुरत कर, चोट शब्द की लागी। जे सुरत कर बैठ्यो जण चोट ने लागणो ही पड़ी। अर सुरत कर नहीं बैठ्यो ना, जण तो उबासी आली चोट लाग ही। कितनी देर थे और करो बातें रोकी हो, यहाँ कर। नहीं, नहीं, सर साहब, ठीक है। तो चोट शब्द की लागी, काई वे के मिटगी खोट, लागी चोट जण तो मिटगी खोट। नी खोट है ज्यूं लिया बैठो है ना, जण चोट कोन लागी। खोट तो ज्यूं की ज्यूं ही मां है, तो काम तो सरे कोनी। तो एक लौकिक दृष्टांत वो कहता नी, महाराज कोई रोही रे मांई आश्रम और कन कोई कुंड की टांको हो कोई 2-4 टैंकर रो, अर कोई गंडकड़ी नासती पड़गी, जण बासण लागी, जण कियो महाराज पाणी पिए जड़ो कोनी, कियो यो काई, कियो गंडकड़ी मरगी, कियो पाणी उलीच काढो बाळो, काम रो कोनी, दूजो घाल में पड़ी। जण बे उलीच पाणी एकदम पाछो पाणी भर दियो, कियो महाराज बास तो आवे ही है अजू ही। कियो बास आवे, इयां कीकर हुई रे थे, इयां एकदम रेत रेत फेर हरियो करियो, गंडकड़ी तो बाहर फेंक दी ना, कियो नी, गंडकड़ी तो मांई मरे। और रे थारा भला तो हो गया। ओ तो एक दृष्टांत हो। सिद्धांत कांई हो के बारली हगळी हुणे पण मांयली गंडकड़ी ने कोनी काढे। मांयली यानी जकी तो मां आत्मा रे आई रही, जण बा मां दूजोड़ा ने बैसण दे, बा तो बास आई बीरी तो। बा खोट रूपी, ममता रूपी, मान लो, बा नहीं निकली ना, जद बा तो बदबू करी, वो तो एक दृष्टांत है। जण महाराज के मिटगी खोट, आप ही खोट तो काढी कोनी, अर ऊपरूं भलो कराणो चावे। कियो महाराज, ऊपरों ऊपरों कोई भलो ब्यूं कीकर होई, अपणो निकालणो पड़ी। महाराज एक बाणिया में कहवे, होवे जब पाक दिल तेरा, मिलेगा सतगुरु रजवा। तेरो हृदय पवित्र नहीं है ना, तो दे देई तो कांई भलो हो जाई। भाई घी करड़ो तेरो रतन है, पण आपां कन ठाम ही अड़ियो कोनी जणा वो कियां हुई, घी रो ही नासड़ो भले करो, कई थारी में इयां कियां है कि बर्तन how देख्यो कोनी, नहीं देख्यो जण घी खराब हुई गयो। तो ऐसे ही परमात्मा नाम वो रतन है, पर हृदय भी शुद्ध हुई जण हुई। होवे जब पाक दिल तेरा, मिलेगा तुझे सतगुरु रजवा, फिर रंगेगा आप रंग तुझको, रंगा ले जिसका जी चाहे। पछ नहीं रंगे जणा। तो सगळी बातां री एक ही बात है, भजन और भोजन करणा खुद ने पड़ी, अड़ियो तो खुद ने ही होणो पड़ी। थे तो महाराज, थे तो बापजी जोर रा पूग्योड़ा, आपां कणा पूगां। पर धन री बातें करिया घर की भूख न जाए, घर की भूख तो जण जावे वो धन हाथे आए। बातां करां भाई, म्हारे गांव में 17 माळिया, थारे म्हारी झोंपड़ी तो सोवे है, तो थारे कांई नफो हुयो? यानी खुद ने करणो पड़ी, दो काम खुद ने ही करणा पड़ी, भोजन और भजन। स्वामी जी महाराज कहते, अबके कर लो, नहीं तो अबके करो। करता करता कदी कदी मौको मिले, कद नहीं मिले, पण नहीं करो जद लारो छूटेगो नहीं। जण महाराज के चोट शब्द की लागी, मिटगी खोट, निकल गया धुआं, कले कल्पना भागी। साधो भाई सत्संग सदा सुहागी, कर सत्संग कुसंग मत बिगड़ो, भोजन है बड़ भागी। फेर महाराज के पलटिया जीव, कुसंग छोड़ने हूं आदमी रा सगळा पलट गया। पलटिया जीव पीव से मेला, कां तो विषयां रे मेले में बैठो हो, अर के पीव नाम परमात्मा रो ही है सज्जनों, और कोई शब्द नहीं है। परमात्मा रा अनेक नाम है, कठी साहिब कहवे, कठी पीव कहवे, कठी ईश्वर कहवे, कठी परम ईश्वर कहवे, कठी पिता कहवे, कठी परम पिता कहवे, अनेक नाम दे दिया, पर एक ही है। नाम चाहे अनेक है, सत्ता सब में एक ही है। तो के पलटिया जीव पीव से हुया मेला, फिर या विधि गुरुगम जागी, जन्म मरण में फेर नहीं आऊं, म्हारी ज्योति में ज्योति मिलागी। मैं जकी ज्योति रो हूं, वी ज्योति में मिलागी। मैं ज्योति, ये संसार का मैं नहीं हूं, मैं तो सदा सत परमात्मा का हूं। दोनों ग्रंथ गवाही देवे, रामायण और गीता। रामचरितमानस में के ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। और गीता में कहवे, ममेवांशो जीव लोके, जीव भूतो सनातन है। अरे जीव, तू तो सनातन से ही मेरा है। दोनों शास्त्रां में दो मिनखां तो एक बात मिले जण पंचायती नहीं माना के दो मिनखां जण बात में की। तो दोनों एक परम ग्रंथ है जकां री बात अठे मिल रही है कि तू एक केवल परमात्मा को ही। पलटिया जीव पीव से मेला, या विधि गुरुगम जागी, कांई हुई के जन्म मरण में फेर नहीं आऊं, म्हारी ज्योति में ज्योति। अगले चरण में कहवे, सत्संग स्वरूप है आप हरि का, सत्संग राम जी रो रूप है। केड़ो ही आदमी भाव कुभाव ही सत्संग बैठ गयो, बीरी भावना जी जित रही के मैं जद दिन सुरपुरे में 4 घंटा मैं सत्संग में बैठो, बीरी भावना रही मैं जगह कांई बैठो वहां सत्संग है। वाणी संतों री चाल रही है, वेदों रा उच्चारण हो रहा है, पर भाव ही आ रही, कदी आ कोन आवे, कोई कह दे थे सत्संग में, हां, जद दिन तू एक दिन तो बैठोड़ो हूं, वो स्थान रो नफो है। और स्वामी जी कहता, बिन कुछ की उन्नति है, सत्संग में बिना कुछ करिया उन्नति इतनी बड़ी चीज है यार। बिना कीं करिया कठी नफो वे कांई? कोन वे। मजूरी करण जावां बठे नहीं बेवां, हेठ टको एक कोन दे। पण अठे बिना कीं करिया केवल बैठो रहणे मात्र हूं बीरी माथे उन्नति रा भाव आ जाई। अर कुसंग में बिना कुछ करिया पतन हो जाई। कुसंग वाला कहने मां कोस की दुकान आ बैठी ना जाणा। गांव वाला कही भाई जी हाल एक, अरे नहीं नहीं, वो ठीक है, हेलो कांई ठा, पण वो प्रभाव कुसंग रो लागी ना। ऐसे महाराज कहे, सत्संग स्वरूप है आप हरि का, अगम निगम सत भाखी। अगम कहवे वाणी और निगम कहवे वेद। अब वेद और वाणी री साख और भर ली। अगम निगम सत भाखी, सत्संग सार आर और पारा, लख चेतन थिर राखी। लखणो, अचेतनता में है ज्यूं को ज्यूं थिर राखणो, साधो भाई सत्संग सदा सुहावे। कर सत्संग कुसंग नहीं बिगड़े, बे जन है बड़ला। अगले चरण में कहवे के सत्संग की म्हाने राय बताई, सुखराम जी गुरु पागी। ए महापुरुष पागी मिलिया, तो म्हाने सत्संग री राय, मार्ग बतावण वाळो मोटो है। मार्ग नहीं मिले नी तो आपां किसी मंजिल कोनी जा सकां। भले यार सूरपुर हूँ कोई से आगो गोल गोल फिरे, ठा कोनी जाणो कने। मार्ग बतावतां ही तो चंद मिनटां में आ गयो, हुरज उग्यो जण कियो थे कठे हा, हावड़ नेड़ा ही ऊभा, पण मार्ग ध्यान कोनी हो। तो कोई भी मंजिल जाणो एक बीर वास्ते गेलो है, तो गेलो बतावण वाळो भी बड़ो बी रस्ते रो गुरु है। सत्संग री म्हाने राय बताई, हूँ तो मार्ग जाणे हो कोनी। सुखराम जी महाराज गेलो बतायो। सुखराम जी गुरु पागी, ईश्वर राम सत्संग में समरथ अरस परस वैरागी। गुरु ही बतावण वाळो होणा, अर चेलो ही समरथ होणो। साधु भाई सत्संग सदा सुहागी, कर सत्संग भाई कुसंग नहीं बिगड़े, जो जन है बड़।